ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया थुगु ज्याझ्वः जिमिसं ज्वना वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु समाधान नं मालेगु ज्या याना वयाच्वनागु जुल। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु 1 नम्बर प्रदेशयात लिपांगु अवस्थाय् अन च्वंगु प्रदेश सरकार व प्रदेश सभां कोशी प्रदेश धकाः नामांकरण याये धुंकूगु अवस्था दु। थथे कोशी प्रदेश धकाः नामांकरण याये धुंकाः अन च्वंपिं आदिवासी जनजातितय्सं निरन्तर रूपं अन विरोधया सः थ्वय्का वयाच्वंगु दु। थथे विरोधया सः थ्वय्का वयाच्वंगु अवस्थाय् नेवाः संघ संस्था व नेवाः बुद्धिजीवीतय्सं नं उकियात ऐक्यबद्धता प्वंकाच्वंगु अवस्था दु। थथे नेवाः संघ संस्था व नेवाः बुद्धिजीवीतय्सं कोशी प्रदेशया विरुद्धय् छाय् ऐक्यबद्धता प्वंके माःगु अवस्था दु? अन च्वंपिं आदिवासी जनजातितय्त छाय् ऐक्यबद्धता व प्रतिबद्धता प्वंकाः न्ह्यःने न्ह्याः वनाच्वंगु अवस्था दु? थन च्वंपिं आदिवासी जनजातितय्सं, थन च्वंपिं विभिन्न संघ संस्थातय्सं बागमती प्रदेशय् नेवाः ताम्सालिङ नां जूबलय् छुं हे सः तये फयाच्वंगु अवस्था मरुबलय्, थन चाहिँ ऐक्यबद्धता तये फुगु अवस्था मरु धाःसा अन चाहिँ ऐक्यबद्धता छाय् जुयाच्वंगु अवस्था दु ले धइगु बारे खँल्हाबल्हा यायेगु निंतिं नेवाः बुद्धिजीवी नापनापं नेपाल भाषा एकेडेमीया सदस्य सचिव भाजु डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात थौं जिमिसं पाहां कथं ब्वना तयागु जुल। धाःसा वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। पुष्पराजजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय्। नेपाःया प्रदेश नम्बर 1 यात अन युति प्रदेश सांसदतय्सं चाहिँ प्रदेश 1 यात चाहिँ कोशी प्रदेश धकाः नामांकरण याये धुंकूगु अवस्था दु। थथे नामांकरण याये धुंकाः अन च्वंपिं आदिवासी जनजाति राई लिम्बूतय्सं चाहिँ विरोध ज्वना याना वयाच्वंगु दु। थुकियात ऐक्यबद्धता यायेगु निंतिं चाहिँ नेवाः संघ संस्था व नेवाः बुद्धिजीवी थें जाःपिन्सं नं थुकी ऐक्यबद्धता प्वंकाच्वंगु अवस्था दु। थथे ऐक्यबद्धता प्वंके माःगु अवस्था चाहिँ छाय् ब्वलंगु खः? आः कोशी प्रदेश धकाः गुगु नां तल, व चाहिँ पहिचानजन्य चाहिँ नां मखु। नेपालय् छगू आन्दोलन चाहिँ हानं निरन्तर दनि। व धइगु चाहिँ नेपाः चाहिँ बहुजातीय देश खः। अथे जूगुलिं नेपाःया चाहिँ राज्य पुनर्संरचना जुइबलय् इमिगु पहिचान खने दइगु चाहिँ किसिमं पुनर्संरचना जुइमाः धकाः थ्व संविधान दय्केगु झ्वलय् यक्व हे चाहिँ सः थ्वःगु खः। तर अथे जुइक जुइक नं संविधान वःबलय् अज्याःगु किसिमं पुनर्संरचना मयासें प्रशासनिक चाहिँ पुनर्संरचना जक जुल। अले नापं नां नं चाहिँ 1, 2, 3, 4, 5, 6, 7 धकाः जक नां चाहिँ तयाः लिपा थःथःपिन्सं क्वःछिउ धकाः चाहिँ धयाबिल। धाये मतलब नां तयेगु खँय् उबलय् चाहिँ सहमतिया वातावरण चाहिँ मदुगु खँ उकिं सी दु। छथ्वः चाहिँ मनूत अधिकांश चाहिँ जनता, जनजातिपिन्सं चाहिँ धयाच्वंगु धाःसा जिमिगु पहिचान खने दइगु पति अज्याःगु चाहिँ नां जुइमाः धइगु चाहिँ विचार खः। अले मेगु चाहिँ मनूत चाहिँ थ्व पहिचान धइगु चाहिँ गलत रूपमा व्याख्या यानाच्वंपिं छकलं दु। आः पहिचानया निगू कथं चाहिँ व्याख्या जुयाच्वंगु दु। छकलसिनं छु धाइ धाःसा झीथाय् चाहिँ थ्व देश चाहिँ सुयां यःसां मयःसां छगू हे जातीय जक देश चाहिँ थ्व मखु। थन राई दु, लिम्बू दु, नेवाः दु, खय् दु, बर्मू दु, मखु ला, यक्व जात जात दु। इपिं फुक्कसिगु देश जूगुलिं राज्य पुनर्संरचना यायेबलय् इमिगु पहिचान ल्यनीगु कथं, इमिगु पहिचान चाहिँ उजागर जुइगु किसिमं यायेमाः। गथे चाहिँ थारुतय् चाहिँ बाहुल्य दुथाय् चाहिँ थरुहट, मखु ला, गुरुङतय् चाहिँ तमुवान, अज्याःगु वयेमाः धकाः। अले संविधान दय्के न्ह्यः तक चाहिँ यक्व पार्टीसं, तःधंगु पार्टीसं नं चाहिँ व हे किसिमं चाहिँ राज्य पुनर्संरचना चाहिँ पित ब्यूगु नं खः, मखु ला। तर जब संविधान वल, अज्याःगु किसिमं चाहिँ मवः। अले छकलं मेपिन्सं चाहिँ छु धाइ धाःसा पहिचान धइगु चाहिँ कोशी नं खः अथवा चाहिँ नदी नं खः, मखु ला। नदी नं खः, पहाड नं खः, सगरमाथा धइगु नं पहिचान खः, कोशी धइगु नं पहिचान खः धकाः छकलं मेपिन्सं अथे धयाच्वनी, मखु ला। तर झीसं चाहिँ खास यानाः चाहिँ पहिचानवादीतय्सं चाहिँ धयाच्वनागु खँ छु धाःसा मनुखं चाहिँ प्राकृतिक पहिचानया खँ ल्हाःगु मखु। मखु ला, खुसि, पहाड, व पहिचानया खँ ल्हाःगु मखु। पहिचान जिपिं थ्व थासय् चाहिँ गुरुङसा गुरुङ हे जुयाः चाहिँ च्वने दयेमाल, जिपिं चाहिँ लिम्बूसा लिम्बू हे जुयाः च्वने दयेमाल, जिपिं राईसा राई हे धकाः चाहिँ जिपिं खने च्वने दयेमाल धइगु माग, व पहिचान चाहिँ माग याःगु खः। तर व अज्याःगु पहिचान माग याक याक नं संविधान वःबलय् व मजुल। अले उकिया विरोध नं जुल। आः विरोध धइगु चाहिँ जुइबलय् गय् जुइ धाःसा गु चाहिँ शक्तिं चाहिँ विरोध याइगु खः, उया क्षमता, शक्तिवानं चाहिँ विरोध याइबलय् व चाहिँ उपलब्धि नं हासिल जुइ। मधेसं नं चाहिँ जिपिं मधेसी खः, जिमिगु मधेसीया पहिचान चाहिँ वयेमाः, राज्य पुनर्संरचना जुइबलय् धाल, इमिसं मधेस प्रदेश चाहिँ थःपिन्सं चाहिँ कायम याना तर जिं न्यनेत्यनागु छु धाःसा छिं नकतिनि धयादिल, मधेस प्रदेश बलवान जुल, वं थःगु अधिकार काये फुगु अवस्था दु। तर नेवाःतय्सं चाहिँ नेवाः छु धाइ, थःपिन्थाय् चाहिँ पहिचान मब्यूगु अवस्था, थःगु जातिगत रूपं नेवाः प्रदेश मब्यूगु अवस्था, ताम्सालिङ प्रदेश मब्यूगु अवस्था चाहिँ छुं हे याये मफुगु अवस्था, तर कोशी प्रदेशया लागि चाहिँ आः हानं जातीय पहिचानया आधारय् माः धकाः तितिन्हु व भतिचा मल्वः थें खने दत नि सा। मखु, झीसं चाहिँ माग यानागु छु धाःसा, जरा हिंटु कि मनूतय् चाहिँ पहिचानजन्य चाहिँ राज्य पुनर्संरचना जुइमाः धकाः। झीसं चाहिँ, थःपिन्सं चाहिँ नेवाःतय्सं व उपलब्धि चाहिँ प्राप्त याये मफुत का, मखु ला। उलि जक मखु, बागमती प्रदेश धकाः चाहिँ घोषणा याःबलय् नं विरोध चाहिँ खासै चाहिँ मजू। मजू, खासै मजू, जुइ मजू धकाः ला मधाये, खासै मजू। आः, व धइगु मतलब धाःसा झी नेवाःत चाहिँ थ्व विषयलय् चाहिँ विभाजित तिनि, मखु ला। थ्व विषयलय् गथे मधेसीतय्सं चाहिँ जिमिगु मधेस धकाः चाहिँ, जय मधेस धकाः चाहिँ इपिं दना वयाच्वंगु दु। व थें तुं झीपिं चाहिँ जय नेवाः धकाः चाहिँ दना वये फुगु अवस्था चाहिँ मरु, आःतक चाहिँ मरुनि। तर राजनीतिक चाहिँ इतिहास झीसं स्वयेबलय् न्ह्यागु चिज नं थौं मदयेवं कन्हय् नं दइ मखु धइगु खँ मखु। आः, थ्व संविधान सभाया खँ ल्हानादिसँ रे। उबलय् चाहिँ संविधान सभाया खँ, पञ्चायत वये न्ह्यः हे संविधान सभाया चाहिँ माग चाहिँ नेपालय् जुइ धुंकूगु खः। मखु ला, अबलय् राजनीतिक नेतृत्वं हये धुंकूगु खः। तर व चाहिँ जुइ मफुत, मफुत, मफुत वन। लिपा तकं वया थ्व चाहिँ जनयुद्ध चाहिँ गु चाहिँ माओवादीं यात। उस्यां न्ह्यः तक नं चाहिँ ततःधंगु पार्टीतय्सं नं चाहिँ झीत संसदीय चाहिँ व्यवस्था जक चाहिँ दःसा का, संवैधानिक जुजु जक दःसा का, जुजु चाहिँ अटोक्रेटिक जुइ मजिल, जुजु चाहिँ हाबी जुइ मजिल, जुजु निरंकुश जुइ मजिल, संवैधानिक जुन चाहिँ जुजु नं च्वंसां ज्यू, अज्याःगु जक व्यवस्था गाः धकाः धयाच्वंगु नि। उबलय् स्वयेबलय् गनं वइ थ्व चाहिँ संविधान सभा धइगु ला कल्पनाया खँ जक थें च्वं, तर आः ला चाहिँ व यथार्थ जुइ धुंकल। मखु ला, गणतन्त्रया खँ, गणतन्त्रया खँ चाहिँ थ्व संविधान चाहिँ बारबुडे सम्झौता जुइ धुंकाः तकं, मखु ला, जनयुद्ध यानावःपिं व सरकार बिचय् जुइ धुंकाः तकं राजतन्त्र ला वनी मखु। उकी चाहिँ असिं चेन्ज जुइ फु, स्वरूप चाहिँ चेन्ज जुइ फु। इभेन चाहिँ गिरिजा प्रसाद थें ज्याःम्ह नेता तकं बेबी किङसां तये धकाः चाहिँ धयाच्वंगु। नेपाली जनता परिकल्पना मयाः मयाः चिज। तर वल, उकी राजनीति चाहिँ थौं मजुइमा कन्हय् मजुइ मखु। उकी झीसं थ्व गु मुद्दा चाहिँ नेपाःया निम्ति चाहिँ जातीय चाहिँ पहिचान सहित चाहिँ राज्य पुनर्संरचना माः धइगु खः। उकी झीसं याये मफुत का, मखु ला। झीसं याये मफुत, तर मेपिन्सं याःबलय् झीसं सहयोग ला याये माल नि। फुकथं सहयोग याये माल, फुकथं इमिगु सलय् सः तनाबी माल। उकी कोसी खँ नं अथे खः। झीसं चाहिँ बागमती प्रदेश घोषणा याःबलय् छुं तःधंगु चाहिँ आन्दोलन याये मफुत, सः तये मफुत तसकं। तर अन याःबलय् झीसं चाहिँ अय्‌जूगुलिं थःथाय् याये मफुपिन्सं मेथाय् ग्वाहालि याये मज्यू धइगु खँ नं जुइ मखु। इमिसं चाहिँ गु चाहिँ सः तल, उकी झीसं नं सः तनाबीगु खः। कन्हय् चाहिँ यदि चाहिँ कोसी प्रदेश सफल जुल धाःसा उकी प्रभाव ला मेथाय् नं लाना वनी नि। मखु ला, मेथाय् लाना वनी। अय्‌जूगुलिं कोसी चाहिँ पिसं चाहिँ गु आन्दोलन चाहिँ यो चाहिँ पलाः न्ह्याकल, व चाहिँ सराहनीय खः, मखु ला। उकी झीसं चाहिँ फुकथं ग्वाहालि याये माःगु खः। व यदि आः प्राप्त जुइ मजुइ व नं चाहिँ झीसं थथे चाहिँ धाये फु खँ मखु, अःपु खँ नं मखु नि। तर चाहिँ कोसी प्रदेश चाहिँ हिलाः मेगु चाहिँ नां चाहिँ यदि नामाकरण याये फत धाःसा कन्हय् मेथाय् नं चाहिँ बागमती हिलाः मेगु नां मवइ धकाः नं झीसं धाये फु। कन्हय् 1 नम्बर प्रदेशयात चाहिँ लगभग 5 वर्ष ला व बेनाम हे जूगु प्रदेश जुल, नां हे तये फुगु अवस्था मजुल, अन हाउसं नं तये फुगु अवस्था मजुल, संघीय सरकारं नं छुं हे छ्याता बी फुगु अवस्था मजुल। तर व बाहेक चाहिँ मेगु छिगु न्हय्‌गू प्रदेशय् चाहिँ, खुगू प्रदेशय् चाहिँ संघीय सरकारयागु सल्लाह सुझाव कथं चाहिँ व ज्या याःगु अवस्था खने दु। तर 1 नम्बर प्रदेशय् चाहिँ एकदमै संघर्षपूर्ण ढंगं थ्व दोस्रो कार्यकालय् चाहिँ थ्व नां तःगु अवस्था खने दत नि। थ्व तये धुंकाः चाहिँ अन च्वंपिं स्थानीय आदिवासी जनजातितय्‌सं चाहिँ विभिन्न थासय् प्लेटफर्मय् चाहिँ थःपिनिगु मुद्दा, छगू च्या मीम्हसिं कयाः छगू राजनीतिक रूपं एकदमै न्ह्यज्यानाच्वंपिं नेतातय्‌सं तक नं थुइत पुनर्विचार यायेमाः धकाः वय्‌कःपिनिगु छसः दु। तर झी नेवाःतय्‌सं चाहिँ बागमती प्रदेश तयाच्वंगु अवस्थाय् ला झीसं ला छसः तक नं, च्या मीपिं नं सिकया झीगु व विचारय् छगू हे जुइ मफुत नि। अन थाय् लाक झी छुकी पाना च्वंगु खनी, 1 नम्बर प्रदेशयां झी छुकी पाना च्वंगु खनी नेवाः? जिं न्हाचः नं धया कि झीपिं विभाजित। मला, विभाजित गुकथं विभाजित, राजनीतिक रूपमा विभाजित। राजनीतिक रूपमा विभाजित चाहिँ ले गुलिं चाहिँ एमाले, गुलिं कांग्रेस, गुलिं माओवादी, गुलिं जनता समाजवादी, मखु ला, अलग अलग चाहिँ पार्टी चाहिँ दु। राजनीतिक रूपमा ला इपिं नं विभाजित जुयाच्वंगु दु नि, तर मुद्दा मामिलाया अवस्था ला छगू हे विचार जिं व हे धाये हो। मुद्दा झीसं खनीबलय् झीपिं नं गुलिसं गुलिसं स्वयेबलय् एक थें नं खने दु का। झीसं लुमंकादिसँ कि संविधान वये न्ह्यः झीसं नेवाः राज्य थःपिन्सं घोषणा यानागु जनस्तरं, मखु ला। उबलय् ला सकसिनं नं चाहिँ नेवाः राज्य चाहिँ माः धकाः चाहिँ उके समर्थनय् चाहिँ रंगशाला जाय्‌क मनूत क्वहां वःगु खः नि। उबलय् एमालेपिं नं वःगु खः, उबलय् चाहिँ कांग्रेसयापिं पासापिं नं वःगु खः, उबलय् चाहिँ मेमेगु पार्टीपिं पासापिं सकलें वःगु खः नि। राजनीति झी न्ह्यागु हे जूसां झीगु निंतिं थ्व चाहिँ सकसियां छगू मुद्दा खः धकाः वःगु खः नि। तर चाहिँ गज्याःगु चाहिँ लिपा चाहिँ खने दत धकाः धाःसा, अबलय्‌या चाहिँ राजनीतिक वातावरणय् पार्टीगत रूपं नं मेमेगु पार्टीतय्‌सं नं थ्व नेवाः राज्य वा चाहिँ पहिचानय् आधारित राज्यया मेपिन्सं नं विरोध मयासेच्वंगु अवस्था। छिके याद दयेमाः कि एमाले नेतृत्वय् नं चाहिँ गु राज्य पुनर्संरचना धकाः चाहिँ उबलय् पिकाल। उबलय् 15 प्रदेशया इमिसं पिकाःगु दु, उके नेवाः राज्य धइगु नं दु, मखु ला। अथें तुं चाहिँ आः माओवादीया खँ ल्हाये खःसा ला व चाहिँ थःगु पार्टी अन्तर चाहिँ इमिगु थःगु चाहिँ संरचनाय् चाहिँ नेवाः, ताम्सालिङ धकाः दय्‌का वःपिं जुल धायेबलय्, अले व पार्टी च्वंपिं मनूत चाहिँ फुक्कं चाहिँ अपुक्क चाहिँ थ्व मुद्दा चाहिँ वइच्वन का। जब पार्टी चाहिँ संविधान दय्‌केगु टाइमय् पार्टी लिचिलाबिल थ्व अवस्थां। दोस्रो संविधान सभा वयेसाथ चाहिँ सिनारियो चाहिँ एकदमै चेन्ज जुल, मखु ला। न्हापांगु चाहिँ संविधान सभाय् पहिचानवादीत यक्व दुगु जुल। अनंलिपा पहिचानवादीत चाहिँ म्हो जुल। जुइसाथ चाहिँ व सिनारियो चेन्ज जुल। खेलय् चाहिँ एकदम चाहिँ बदले जुल छु। प्रमुख राजनीतिक दलत छाय् सशंकित जूगु अवस्था? प्रमुख राजनीतिक दलत छिं धयादिल नि, न्हापा चाहिँ इपिं नं छगू सकारात्मक हे दुगु अवस्था खः, पहिचानयागु मुद्दाय् नं। लिपांगु अवस्था चाहिँ दोस्रो संविधान सभा धुंकाः चाहिँ इपिं छाय् सशंकित जुइमाःगु अवस्था ब्वलंगु खः ले सर? व ब्वलंगु धाःसा नि, झी उपयोगितावाद धइगु छगू दु, उपयोग यायेगु चाहिँ वाद, मखु ला। आः उबलय् चाहिँ नेवाःतय्‌त गय् यानाः चाहिँ उपयोग याये फइ, वा जनजातितय्‌त गय् यानाः उपयोग याये फइ, वा मधेसीतय्‌त गय् यानाः ल्हातय् काये फइ, कन्हय् भोटं ला त्याका वनेमानि धकाः उबलय् माहौल स्वयेबलय् चाहिँ थ्व चाहिँ पहिचानजनित चाहिँ राज्य पुनर्संरचना जुइमाः धाइपिं मनूत यक्व दु। अय्‌जूगुलिं उके इपिं चाहिँ जिपिं नं खः नि, जिपिं नं वये खः धकाः चाहिँ मनय् दुने न्ह्याक्व हाकु थाःसां, मनय् दुने हाकु थाःसां पिने जिपिं नं वये खः धकाः चाहिँ वयाक्यन। तर दुने दुने ला चाहिँ यक्व हे चाहिँ षड्यन्त्र चाहिँ जूगु खने दु नि उबलय्, मखु ला। व धाधां धाधां उके समर्थन याः थें यायां यायां आखिरय् चाहिँ पहिलो संविधान सभायात अथें चाहिँ कोल्याप्स याना छ्वत, मखु ला। अले दोस्रो संविधान सभाय् वयाः चाहिँ थ्व चाहिँ जब पहिचानवादीत अन कम जुल, अले का आः ला चाहिँ थ्व धयाच्वने माल धकाः चाहिँ धमाधम पार्टीसं चाहिँ त्वःताल का। मेपिनिगु खँ चाहिँ त्वःतादिसँ। माओवादी आः झी प्रधानमन्त्री जुयाच्वंपिं प्रचण्ड, व ला लिपा तकं चाहिँ 30 दलीय चाहिँ नेतृत्व याःगु खः नि। पहिचानवादी 30 दलीय नेतृत्व प्रचण्डं यानाच्वंगु खः। तर वं नं लिपा थ्व खँ हालाच्वना, आः चाहिँ फइ मखुत धयाः चाहिँ त्वःता वन वं। धयाः त्वःता वन वं थ्व फइ मखुत धकाः। आः हानं स्वयादिसँ, हानं उखुन्हु चाहिँ कोसीया चाहिँ जूबलय् कोसीलय् हानं गल्ती याना धकाः गल्ती याना धकाः वल। वल। ओके। गन गन गुबलय् गुबलय् गय् गय् धयाः चाहिँ थःगु चाहिँ भोट चाहिँ सुरक्षण याये फइ, उके जक ध्यान वन छु पार्टीत। आः व चिजय् झी चाहिँ मेपिं जनतां चाहिँ थुमिसं ला थथे याःगु खनी, थुमिगु थ्व चाहिँ दावपेच खनी, थुमिगु खेलय् झीपिं चाहिँ वने मज्यू खनी धकाः झीपिं नं टिके याये मच्वं खनी। झीके दुने नं हानं इपिं नाप मवन धाःसा कन्हय् चाहिँ झीत परे जुइबलय् छुं याये मफइ ला। व्यक्तिगत स्वार्थ पूरा याये फइ मखु ला। थुलि व्यक्तिगत स्वार्थ हाबी खनाः चुनाव जुइबलय् चाहिँ झाइन झी मनूतय्‌सं सांसदीय चुनाव जुइबलय् नं चाहिँ सुयात भोट ब्यू धाःसा चाहिँ फलानाम्ह चाहिँ म्हस्यू, फलानाम्ह चाहिँ अय्‌जुयाः उइत ब्यू, म्हस्यूम्ह थथे अथवा थःगु नाता चाहिँ स्वयाः, सम्बन्ध स्वयाः ब्यू धकाः धाइ नि। सिद्धान्तया खँ मखु, सम्बन्ध स्वयाः ब्यू। सिद्धान्त विचार स्वयाः नं नाता व कृपावादी सम्बन्ध स्वयाः। आः जितः ला गुलिसिनं अचम्म लगे जुइ। संविधान सभाय् वनी, संसदय् वनीम्ह, प्रतिनिधि सभाय् वनीम्ह सांसद नाप झी व्यक्तिगत रूपं खासै ज्या चाहिँ परे जुइ मखु, व्यक्तिगत ज्या जुइ हे मखु नाप। आः बरु वडा अध्यक्ष नाप जुइ फु का, वडा सदस्य नाप जुइ फु का, झीगु चाहिँ व्यक्तिगत चाहिँ घर घर स्थानीय सरकार धइगु, स्थानीय जनता ज्या जुइ नि, थःगु चाहिँ सत्य ज्या जुइ नि। आः गुम्ह नाप चाहिँ छुं अझ ज्या परे जुइ मखु, अय्‌नं थःत परे जुइबलय् चाहिँ ज्या कायेमाः धकाः चाहिँ सिद्धान्त सिद्धान्त फुक्कं छखे वांछ्वयाः चाहिँ भोट बी वनीपिं का नि। छगू व दु, छगू अले झी न्हापांनिसें चाहिँ बिया वयाच्वनागु, जिपिं न्हापांनिसें सूर्योदय, जिपिं न्हापांनिसें सिमा धयाः अय् वनीगु का नि। व चिज त नेवाःतय्‌के दु, थ्व जूगु प्रवृत्ति खः। उइत चाहिँ झीसं चाहिँ चीके फयाच्वंगु अवस्था मरु का। र पहिचानया सवालत नं झीसं थुइके फयाच्वंगु अवस्था मरु का नि। मखु ला? अब झीगु थःगु चाहिँ झीपिं नं कमी कमजोरी जुइ नि। नेवाः संघ संस्था, नेवाः बुद्धिजीवीत नं कमजोरी खः नि, कमजोरी खः, व नं खः। खः नि। मखु ला? अब व थुइका वनेगु चाहिँ गबलय् थुइका वने फइगु अवस्था दु, गय् यानाः थुइका वने माली, संघ संस्था ला नेवाःतय्‌गु संघ संस्था स्वये खःसा ग्वाः ग्वाः दु, न्ह्यलुवात स्वःसा ग्वाः ग्वाः दु। तर बांलाक ध्वाथुइकाच्वंगु थ्व ला अवस्था ला मदुनि सा थन। खः। अब उकिं नं वये खनी, नेवाः संस्था वनेबलय् जुइगु खँ छु धाःसा, झी राजनीतिक पार्टी न्ह्यागु हे जूसां सकलें छथाय् च्वनेमाः धकाः धाइ का नि। मखुला, पहिचान बाय्‌त नं तइ, पहिचान विरोधीतय्‌त नं तइ, फुक्कं तइ। अले व धायेगु जक जुइ, झीसं चाहिँ नेवाः इस्यु वइबलय् चाहिँ थःथःगु चाहिँ राजनीति त्वःता वयेमाः धकाः धायेगु जक जुइ का नि। पार्टी चाहिँ छ्वया हतले त्वःता ततले वइ, अब व ला झीसं भोगे याये धुन हे खँ जुल। पार्टी भचा कसै यातले चाहिँ वइ मखु का। झी नेवाःतय् जक मखु, मेपिं नं दु। जिं नां काये मखु मखुला। छम्ह चाहिँ जनजाति महासंघय् तकं एड धकाः धाइ मखु। जनजाति महासंघय् चाहिँ अध्यक्ष नं जुयाच्वनी, पदाधिकारी नं जुयाच्वनी, नाप नाप चाहिँ सांसद नं जुयाच्वनी मखुला। अले चाहिँ भतिचा जनजातिया पक्षय् वा चाहिँ थ्व पहिचानया पक्षय् अझ अझ खँ ल्हातले चाहिँ च्वय् च्वंम्ह नेतां चाहिँ छं चाहिँ सांसद जुइ ममन्त लागि छु, लोगो चाहिँ तये ममन्त लागि छु धाल का कन्हय् न्हय् म्हुतु सुंक च्वनी। इमित धइबलय् लिपायागु व प्रलोभन, व दबाब, व टिकट प्रभाव चाहिँ मखुला, अनेक टिकट मबी ला धया अझ जुयाच्वनी। उकिं व झीगु चाहिँ डुएट चाहिँ रोल चाहिँ आः थ्व असिं तये का। थ्व मुभमेन्टय् छना जूपिंके नं डुएट रोल नं चाहिँ अथे जुल। आः छकः ला चाहिँ खँ अझ नं व आः थ्व थथे यानाः मजिल, झीसं किता काटना वनेमाः धया चाहिँ मखु, पहिचान पक्ष, पहिचान विरोधी चाहिँ छुट्टै जुया, नेवाः जुइमा, खय् जुइमा, पहिचान पक्षय् वःपिं छथाय्, पहिचान विरोधी छखे च्वनेमाः धया अझ नं खँ ला व। तर उकिं चाहिँ मूर्त रूप चाहिँ काये फयाच्वंगु मदु का। छकः हानं मेगु हानं छु हाबी जूगु, झी न्ह्यागु पार्टी, न्ह्यागु राजनीति जूसां छथाय् च्वनेमाः धइ। तर उकिं चाहिँ जुइ मखु। तर लिपांगु अवस्थाय् चाहिँ नेवाःतय्‌गु छगू हक अधिकारया लागि नेवाःतय्‌गु सः थ्वय्‌कीम्ह न्ह्यलुवातय्‌गु नं छगू म्हो जूगु अवस्था खः। जस्तै न्हापा न्हापा धइबलय् पद्मरत्न तुलाधर लगायतया व्यक्तित्व, शीर्ष व्यक्तित्वतय्‌सं चाहिँ वय्‌कःपिनिगु कमान्डिङ चाहिँ छगू समाजयात डोरे याःगु अवस्था दु खःसा, आः लिपांगु अवस्थाय् चाहिँ नेवाः न्ह्यलुवा धइपिं नं जि स्वयां छ स्वयां जि छु कम धइगु एक से एक दु, थःथःयागु धारणा, थःथःयागु विचार कुबिकेगु स्वयाच्वंगु अवस्था खः। मखु। मखु। जिं स्वयेबलय् जितः अथे मताः, मखुला। आः व्यवहारय् खनेदुगु खँ छु धकाः धायेबलय् झी नेवाः संघ संस्था अझ धायेगु स्वयां राजनीतिक पार्टी धइगु चाहिँ शक्तिशाली व चाहिँ तःधंगु उगु भूमिका चाहिँ अप्वःसिनं चाहिँ मानय् याइगु चाहिँ खनेदु का। आः छिसं पद्म दाइया खँ हयादिल, पद्म दाइया चाहिँ इक्जाम्पलय् झी छकः चाहिँ बिचाः याना स्वये। पद्म दाइ न्हापा सूर्योदय चिं कयाः चाहिँ त्याकल का न्हापा, एमाले चाहिँ धकाः मधाः, सूर्योदय धकाः चिं कयाः त्याकल। तर लिपा एमालेया चाहिँ मन्त्री परिषदय् नं वय्‌कः चाहिँ च्वनादिल, फुक्कं यानादिल का मखुला। आः लिपा वय्‌कः चाहिँ माले पार्टी चाहिँ हानं चाहिँ दनादिल। मखुला, माले पार्टी चाहिँ दनादीबलय् ला वय्‌कः बुत नि। बुत मखु, 4 नम्बरय् थ्यंक चाहिँ क्वहां वन नि। मखुला। आः कांग्रेसं नं मानय् याइ पद्म दाइत, कम्युनिस्टतय्‌सं नं मानय् याइ, माओवादीं नं मानय् याइ, माओवादीतय्‌सं जिमि गुरु धकाः नं धाइ मखुला। मेपिन्सं नं चाहिँ धाइ, झी आः भाषा जाति सनाच्वनीपिन्सं नं झन मानय् याइ जुल। अथे खयाः नं भोट बीतले ला उइत पद्म दाइत नं मब्यू। पद्म दाइत नं मब्यू। पद्म दाइत नं चाहिँ चौथो नम्बरय् यंकाः चाहिँ बुत नि वय्‌कः। उकिं पार्टी धइगु चाहिँ थ्व मेमेगु चाहिँ जातीय चाहिँ संघ संस्था स्वयां चाहिँ व चाहिँ तःधं व चाहिँ बल्लाः खनी। व नाप चाहिँ यात झीसं किता काटना याके जि थ्व चाहिँ पार्टी धकाः धयाच्वने मखु धकाः चाहिँ मनूत पिहां वःसा जक याये फइ, मखुसा चाहिँ थाकु का। उकिं यायेमाः छु धाःसा पार्टी हे, राजनीतिक पार्टी हे झीसं चाहिँ बल्लाः कायेमाः। थ्व जक पार्टी माः गुकिं चाहिँ पहिचानया निम्ति चाहिँ धात्थें चाहिँ ज्या याइ। छगू टाइमय् चाहिँ माओवादीं याइगु झीत चाहिँ विश्वास दु खः मखुला। माओवादीतय्‌सं चाहिँ तर आः नं थन ला आः शीर्ष दल धकाः धयाच्वंपिं कांग्रेस, एमाले, माओवादी च्वंपिं नेवाःत गुलि नं सनाच्वंपिं दु। इमिसं ला आः पहिचानया मुद्दा ला कुबियाच्वंगु अवस्था ला खने मन्त नि। मरु, मरु। मखुला। आः अन थाय् ला छिसं आः छिं न्हाचः धयादिल, पद्म दाइ थें जाःम्ह मनूत मानय् याइबलय् सकसियां मानय् याइगु अवस्था दु, तर चुनाव ल्वाःबलय् चौथो नम्बरया अवस्था वःगु दु। आः थ्व लिपांगु अवस्था, लिपांगु चुनावय् नं जसपयाम्ह राजेन्द्र वरिष्ठ नेता राजेन्द्र श्रेष्ठया जमानत जब्त जुल वय्‌कःया। जमानत जब्त जूगु अवस्था दु। नेवाःतय्‌त छु मुद्दा पहिचान म्वाःलुगु खः ला कि गथे खः? आः म्हुतुं ला म्वाः धाइ मखु, मखु, दःसा ज्यू का। उकिया निम्ति हे चाहिँ झीसं स्वयादिसँ। झीत छुं चिज चाहिँ माल धाःसा वय्‌कथं झीसं ज्या याये माल नि, मखुला। छितः जाकि माःसा वा पी माल, मखुला, व अनुसार ज्या याये माल नि। आः झी नेवाःतय् गथे धाःसा व दःसा ला ज्यू, बांलाःगु खः, पहिचान दःसा ज्यू खः, जिमित पहिचान यंक वःसा ज्यू। यंक वःसा ज्यू का। मखुला। उकिया निम्ति चाहिँ पार्टी चाहिँ दुने विरोध यायेत नं तयार मरु, मखुला। संघर्ष याये नं माः। संघर्ष याये नं माः, मखुला। यंक का। आः उबलय् चाहिँ वइथि वइथि च्वन नेवाः राज्य नं, का नेवाः राज्य धकाः घोषणा याबिल, अले धिमे थाना, मखला धाः थाना छु छु याना प्याखं हुला, दक्वं चाहिँ असिं ला वल, रंगशाला वल। अब वःपिं मनूत फुक्क धात्थें वया सिद्धान्त ज्वना थ्व मरुस जिमित मज्यू धकाः धाइगु खःसा ला न्हासं चुया चाहिँ बी माली का, बीपिसं मखला, मबीसां गाइ ला। तर मरु नि, कन्हय् खुन्हु चाहिँ व घोषणा मयाःबलय् ला सुनं मरु। तर व घोषणा चाहिँ मयाःपिसं चाहिँ स्यू का नि। इमिसं चाहिँ इमिके चाहिँ हिसाब किताब दु का। इमिसं पहिलो संविधान सभाय् चाहिँ मयाः नि, छुं नं मयाः मखला। पहिलो संविधान सभाय् तक ला ख ख ख ख याना जिं जना धया। इमिगु थःथःगु चाहिँ, इमिगु थःथःगु चाहिँ पाखें नं चाहिँ अझ राज्य संरचना चाहिँ, त चाहिँ पहिचान जनित चाहिँ क्यन। थ्व थ्व आधारय् चाहिँ याये धकाः नं चाहिँ एग्रिड जू खः। पहिचानया चाहिँ थ्व आधार, क्षमताया थ्व आधार, सामर्थ्यया आधार धकाः निगू दय्काः नं याःगु खः। तर ज्या मयाः। अब व धात्थें तुं याःसा ला चाहिँ उबलय् चाहिँ वइगु खः नि। तर व स्वयाच्वंगु छु धाःसा थ्व पहिलो चाहिँ संविधान सभायात क्वथलेगु। क्वथलेगु हे स्वःगु खः, क्वः हे थःगु खः। व छु अथें क्वः दौ पति मखु व। क्वथलाबिल, मखला। क्वथले धुंकाः चाहिँ मेगु चाहिँ सिनारियो हइबिल। तर थ्व दोस्रो संविधान सभाय् नं छिं पहिलो संविधान सभाय् नं वय्कःपिन्सं छगू पहिचानवादीतय्गु व दबाब फये मफयाः क्वथू धकाः धयादिल। तर दोस्रो संविधान सभाया चुनावय् नं व संविधान जारी जुइ धुंकाः ला क्लस्टर वाइज धकाः धाःगु अवस्था खः नि। खः। जस्तै पूर्वय् 1 नम्बरय् चाहिँ राई लिम्बूतय्गु क्लस्टर, जस्तै 2 नम्बरय् मधेसीतय्गु जुल, तेस्रो नम्बरय् तामाङ व नेवाःतय्गु, 4य् गुरुङतय्गु व मगरतय्गु, अनं लिपा थारूतय्गु धकाः क्लस्टर वाइज धाःगु खः। तर अन थाय्‌लाक लिपा मुख्यमन्त्री जुइगु दौरानय् चाहिँ पहिचानवादीतय्गु अन विभिन्न न्हापा सः थ्वय्‌काच्वंपिं अन मुख्यमन्त्री जुइच्वंगु अवस्था, जस्तै 4 नम्बर प्रदेशय् जुइच्वंगु अवस्था चाहिँ वय्‌कःपिन्सं नं मुद्दा त्वःतावंगु अवस्था जुल नि थः मुख्यमन्त्री जुइगुबलय्। खः नि। अब व 4 नम्बरया चाहिँ मुख्यमन्त्री चाहिँ आः चाहिँ नायः चाहिँ नाम घासा फलाम देश टावर घासा पृथ्वी सुब्बा गुरुङ जुल ला व यावय् जुल नि। आः वय्‌कःपिं ला न्हापा चाहिँ पहिलो संविधान सभाया चाहिँ ककसय् दुपिं नि। अले? मखला, ककस दय्‌काः ककसया नेतृत्व याःपिं खः नि। मखला, जनजाति ककस दय्‌काः ककसया नेतृत्व याःपिं। आः तर पार्टी चाहिँ आः थ्व लाइनय् चाहिँ वनेमते धइथें चाहिँ जब संकल संकेत वल। अन थाय्‌लाक ला वं याये फुगु अवस्था खः नि, थःगु प्रदेशया नामाकरण ला थःगु पहिचानया आधारय् याये फु खः नि सा। अन थाय्‌लाक छु जुइ खः नि, छु प्रलोभन लाइगु खः, दबाब, प्रलोभन छु धाःसा मुख्यमन्त्री जुयाच्वंगु पार्टी चाहिँ ला हानं उइत चाहिँ मेमेगु कारणं मेथाय् छ्वये फु, लिकाये फु, हरेक याये फु नि। तर पार्टी व धइथें अवस्थाय् ला व एमालेम्ह नेता अन मुख्यमन्त्री जुइच्वंगु अवस्था, अन 1 नम्बरय् शेरधन राई जुइच्वंगु अवस्थाय् ला, तर वं नामाकरण ला याये फु अवस्था ला मरु नि। मरु। मखला, अन ला व स्वयाः नं ला व अन च्वंम्ह जनजाति नेतां ला व थुइके माःगु खः नि सा। छाय् थुइके मफुत ले सा? अझ व ला झन् चाहिँ जिं नि ककसया नेतृत्व याःम्ह मनू। अझ पृथ्वी सुब्बा ला। अले? तर वय्‌कः नेतृत्व यः जूसा यः, नेतृत्व थय्‌क चाहिँ विचार चाहिँ नतना स्वइ, नेतृत्व मयः जुल चाहिँ यः मखु। आः थौं छन्हु खँ मखु, कन्हय् नं मुख्यमन्त्री जुइ दःसा ज्यू, कंसं जुइ दःसा ज्यू, जनम्बर जुइ तर झन् हथाय् चानाः थःम्हं पहिला फैसला यानाः गण्डकी प्रदेश धकाः। खः। मखला। खः। छु पहिचान, आदिवासी जनजाति नेतृत्व जुन न्ह्यानाच्वंपिं थः नेतृत्वय् मथ्यंतले चाहिँ मुद्दा ज्वनावनीगु, तर नेतृत्वय् थ्यने धुंकाः चाहिँ व मुद्दा चाहिँ स्वात्तुमिंक वांछ्वयावनीगु अवस्था खः। इपिं नं अथे का। इमित पहिचान चाहिँ मयः मखु, यः। मखला, वःसा यः। तर चाहिँ नेतायात चाहिँ विरोध याना अथवा नेता चिज मवःसा व हद तक चाहिँ वनीपिं मखु का। मखला, इमिसं न्हापा चाहिँ ककस नं दय्‌कल, अन उबलय् पहिलो संविधान सभाय् खँ नं तल, ज्यूसा हयेगु नं कोसिस यात इमिसं, मखला। तर अबलय् ला व टाइमय् ला पार्टी त्वःतेगु ख्याच्वः तक नं ब्यूगु अवस्था खः नि सा। खः। मखला। तर लिपांगु अवस्थाय् वय्‌कःपिनिगु गतिविधित व विभिन्न राजनीतिक दलय् च्वंपिनिगु गतिविधित ला अझ छुं हे खने मरु। जस्तै लिपांगु अवस्थाय् ला राजनीतिक दलय् जम्मा छम्ह सांसदं जक नेपाल भाषां शपथ काःगु अवस्था दु। व दिन प्रतिदिन व नैराश्यता ब्वलनाच्वंगु, पहिचान भाषाप्रति चाहिँ व वितृष्णा चाहिँ छाय् ब्वलनाच्वंगु अवस्था खः नेवाः नेतृत्वया चाहिँ? मखु, नेवाःतय् चाहिँ मखु, मेपिं नं अथे हे खः, मखला। आः जिं न्हाचः नं धयानि, झी आः नेवाःत चाहिँ सरकारय् थ्यनीपिं छु पार्टीं थ्यनाच्वन, गु पार्टी चाहिँ माध्यमं वंसा थ्यनी, उके चाहिँ न्हून्हूपिसं अथवा थःथः पार्टी च्वनाच्वंपिसं व बिचाः याइगु नि। व चाहिँ सुरक्षित जुयाच्वनी जूसा वं पहिचानया खँ नं वइ, पहिचानया सः नं तइ। उके चाहिँ आँच वइ थें जुल धाःसा वं नं वइ मखु। समस्या थ्व हे खः। जस्तै गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वनी धाःसा नां तःधंगु चिज मखु, नां अधिकार तःधंगु चिज खः। यदि नां छगू हे जूसां नं अधिकार ब्यूसा ला उकिं नं सन्तुष्ट जुइमाः धकाः धयागु नं अवस्था दु। नेवाःतय्‌सं हे आः थौंकन्हय् इलय् नं नेवाः नेवाः धयाः जुइ ला, थन आः ग्लोबल भिलेजयागु जमाना वये धुंकूगु अवस्था दु। आः नं पहिचानयागु खँ ल्हानाः जिं ला पहिचान संस्कृति धर्म धयाः जिं ला धयागु नं खँत वइच्वंगु अवस्था दु नि। थ्व झी चाहिँ माःगु स्वयाः नं याकनं झी चाहिँ मोडर्नाइजेसनय् वने धुंकूगु अवस्था खः ला कि गथे खः? अथे मखु, ग्लोबल चाहिँ भिलेज दुने नं नि पहिचान ला चाहिँ सुरक्षित जुइ फु नि। मखु ला। ग्लोबल युरोपियन राष्ट्रय् झीसं खनाच्वना दु नि, मखु ला। उकिं ग्लोबल भिलेज चाहिँ न्ह्यःने तयाः थ्व पहिचान म्वाल धइगु खँ चाहिँ व चाहिँ जुइ मखु, मखु ला। व यथार्थ खँ चाहिँ मखु। पहिचान चाहिँ ग्लोबल भिलेज जूसां मजूसां, मखु ला, मनूतय्त चाहिँ माःगु खः। अय्‌जूगुलिं आधुनिक युगय् थ्व म्वाः धकाः छु आधारय् धाःगु खः, जिं ला चाहिँ जितः क्लियर मजू, मखु ला। व चाहिँ यथार्थ खँ चाहिँ व मखु का नि। जस्तै विभिन्न मखु, नामं छुं जुइ मखु धइगु खँ चाहिँ, नामं छुं जुइ मखु खःसा ब्यूसा जे जुइ नि, छाय् मब्यू ले? नामं छुं जुइ मखु जूसा, नेवाः ताम्सालिङ धयाबलय् धयाब्यूसा जे जुइ नि, छाय् धाये मखु? झीसं मेखना सकं झीसं बिचाः याये का। तर अय्‌जूगुलिं व नेवाः नामं छुं जुइ मखु धइगु खँ मखु। मनूतय्‌के चाहिँ छगू भावना धइगु दइ नि, मखु ला। मनूतय्‌के स्वत्व धइगु दइ नि, जि धइगु चाहिँ छगू दइ नि, अस्तित्वया सवाल दइ नि, मखु ला। उकिं आः ला झीसं छु जुयाच्वन धाःसा चाहिँ न्हापा नेपालय् चाहिँ बहु चाहिँ जातीय देश जूसां एक जातीय देश थें जुल। एक जातं जक चाहिँ हैकम कायम यात। एक जातं जक मेमेगु फुक्कसिगु चाहिँ भाषा संस्कृति दक्व चाहिँ त्वपुया छ्वत। अय्‌जूगुलिं अय् मजुइमाल, आः उजागार जुइमाल धकाः चाहिँ झीसं धयागु खँ नि। अय् खःसा चाहिँ व ब्यूसा चाहिँ छु पात धाःसा? नामं पाइ मखु खःसा ब्यु धाःसा, छाय् मब्यू? तर थ्व प्रदेश अब अझ धाइपिन्सं चाहिँ ना, अब व अथे नां तयाः थःथः अलग नेवाः प्रदेश, थारु प्रदेश, अय् धाःसा ला चाहिँ देश विभाजन जुइ धकाः चाहिँ अझ तक चाहिँ बिनि। तर लिपांगु अवस्थाय् ला आः स्वयादिसँ। 1 नम्बर प्रदेशय् विशेषतः दकलय् अप्वः अन प्रदेश सभा सदस्य दुजः दुपिं आदिवासी जनजातित। तर बागमती प्रदेशय् थन बागमती प्रदेश धकाः नामांकरण याःबलय् अन नेवाःत व तामाङतय् अन बहुमत दुगु अवस्था। अन 4 नम्बरय् अन गुरुङत व मगरतय् दुगु अवस्था। तर इमिगु थःगु बहुमत दुगु अवस्थाय् नं थःपिन्सं धइथें यानाः नां तये मफुगु व कमी कमजोरी ला झीगु हे खः नि सा। खः, खः। व नं ला झीसं ला अथे याये फइ। खः त नि। आः व प्रस्तावकय् चाहिँ जनजाति नि, व। अले। प्रस्तावकय् जनजाति। जनजाति। मखु ला। अय्‌जूगुलिं आः झीथाय् छथ्वः जनजाति ग्व निश्चित तकं धाःथें तुं, थ्व चाहिँ नांया चाहिँ छु मतलब धकाः, झी छगू हे पार्टी खः, पार्टी निर्देशन जिल्ला पार्टी गुलि गुलिसिनं धाइ नि। तर गुलि नेतातय्‌सं ला नेपाल मण्डल प्रस्ताव याये, नेपाल मण्डल यदि मजुल धाःसा ला जिल्ला राजीनामा बी तयार धकाः धाःपिन्सं प्रस्तावना तक यंके फुगु अवस्था मजुल नि। मयाः नि। विधेयक यंके मफुत नि। मयाः नि। अले अज्याःपिं नेतातय्‌सं हानं वयाः भोट फ्वं वइच्वंगु दु। वइच्वंगु दु। अज्याःपिन्त भोट बियाच्वंगु दु। बियाच्वंगु दु। अले छु खँ ल्हाः वल, अज्याःपिन्त ला जस्तै छिकपिं थें ज्याःपिं बुद्धिजीवीतय्‌सं नं ला वय्‌कःपिन्त ला अथे याये माःगु खः। जिमिसं ला धयाच्वनागु दु। जिमिसं ला धयाच्वनागु दु व खँ। तर व लिच्वः खने दुगु अवस्था मदु नि। झीसं गुलि धायेमाः, गुलि थुइके माः, उलि चाहिँ मफया। व जोरदार व आवाज ब्वलंके मफुत, बुलन्द आवाज बी मफुत नि सा। आः थ्व पक्षय् दुपिं चाहिँ पार्टी चाहिँ चिचिधं जुल, मखु ला। इमिगु आवाज चिसः जुइ जुल। थुके विपक्षय् दुपिं पार्टी चाहिँ तःधं जुल, इमिगु तःसः जुइ जुल, मखु ला। इमि मनू नं यक्व दइ जुल, साधन यक्व दइ जुल। उकिं झीसं यायेमाःगु खः। तर यायेमाः धायेगु व याये फत धायेगु खँ चाहिँ फरक खः। अब गुबलय् फइ, अब झीसं याना कोशी प्रदेशय् ला व उखुन्हु हस्ताक्षर याःपिं सांसदतय्‌त ला धमाधम हाकः पाका च्वंगु अवस्था दु। संघीय सरकारय् च्वंम्ह पर्यटन मन्त्री सुदान किराती चाहिँ इतिहासया लागि धोका जुल धकाः इमिसं ला अभिव्यक्ति बियाच्वंगु अवस्था दु। तर झीथाय् थन बागमती प्रदेश तइबलय् झी शीर्ष नेता धइपिं नेपाली कांग्रेसय् सनाजूपिं प्रकाशमान सिंह थें ज्याःपिं विभिन्न कृष्ण गोपाल श्रेष्ठ थें ज्याःपिन्सं ला छसः नं छुं हे नवाःगु अवस्था मदु। न प्रदेश संसदय् च्वंपिं राजनीतिक दलं नेतातय्‌सं नवाःगु अवस्था दु, न शीर्ष नेताय् च्वंपिं अवस्था दु, न झी जनतातय्‌सं हे व एक्सन याये फुगु अवस्था दु। झी ला एकदमै लाचार खनी नि सा थ्व। खः नि, खः, खः। आः नेपाःया चाहिँ पोलिटिक्स खँ ल्हायेगु खःसा, झीसं पोलिटिकल पार्टीत चाहिँ थ्व दृष्टिकोणं चाहिँ स्वयेबलय् झीसं स्पष्ट रूपं चाहिँ खनाच्वनागु छु धायेबलय्, नेकपा चाहिँ एमाले थुकिया चाहिँ पक्षधर मखु। स्पष्ट हे का, मखु ला, पक्षधर मखु। अन चाहिँ नेपाली कांग्रेस बाध्य जुल धाःसा चाहिँ ओके नं या, मखुसा चाहिँ उइत छुं मतलब मरु का, व थुकिया निम्ति धकाः सनीपट्टि नं मखु, सनीपट्टि धाइपट्टि नं मखु का, मखु ला। माओवादी थुकिया भतिचा चाहिँ सहानुभूति तइम्ह खः, मखु ला, तया वइच्वंगु खः। तर चाहिँ ज्यामिस नावलया म्हालं ध्याः वनीपट्टि का। 30 दलीय नेतृत्व यानाः चाहिँ आः थुकिं जुइ मखुत धयाः चाहिँ निराश जुयाः अपाय्‌धंम्ह चाहिँ नेता, जनयुद्ध यानावःम्ह नेता जुजुयात चाहिँ मखु ला, अथे याये मज्यू। उबलय् चाहिँ गणतन्त्र घोषणा मयाकं जि चाहिँ प्रतिनिधि सभाय् वये मखु धकाः चाहिँ रोके याना च्वना याःगु खः नि वं चाहिँ। उलि याये फुम्ह मनू मखु ला। आः वं चाहिँ आः थ्व फइ मखु धकाः त्वःतागु अवस्था का मखु ला। स्वंगू तःधंगु पार्टी थ्व अवस्था दु। मेपिं आः वया तःधं धाःपिं चाहिँ आः रास्वपा धाःम्ह ला चाहिँ उया, थुकिया विषय उया छु गथे अथे हे मरु। छुं हे मयाः। आः मेगु चाहिँ राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी ला विरोधी हे जुल धायेबलय् आः बाकी दनि चाहिँ मेपिं पार्टी धइपिं थुकिया पक्षय् चाहिँ स्पष्ट रूपमा खनेदुपिं धइगु चाहिँ जनता समाजवादी पार्टी जुल, मखु ला। अथवा चाहिँ व नागरिक उन्मुक्ति पार्टी जुल। जनमत पार्टी जुल। आः थुपिं छगू निगू जक जुल। आः व उपिं नं चाहिँ हानं एकजुट जुइ फु मरु। इमि नं मेमेगु पोलिटिकल चाहिँ स्वार्थ दु, मखु ला। मेमेगु पोलिटिकल स्वार्थ जूगुलिं नं इमि थः हे नं चाहिँ एक जुइ मफुत। धायेबलय् जिं न्हाचः उकिं मदय्सं शक्ति दत काल धयागु का। उकिं व एक जुजुं थौं चाहिँ सुयां कन्हय्, कन्हय् सुयां कंस चाहिँ शक्ति चाहिँ आर्जन याना वने फःसा ज्यू। तर अवस्था थ्व दु कि शक्ति झन झन चाहिँ क्षीण जुजुं वनाच्वंगु दु। अय्जूगुलिं थ्व चाहिँ आः चाहिँ धाइ नि, छु हुलमुलमा जिउ जोगाउनु, अनिकालमा बिउ जोगाउनु धाइ, मखु ला। उकिं थ्व बिउ जोगाइ यायेगु चाहिँ ई का थ्व नि। थ्व बिउ जोगाइ यायेगु ई। उकिं थ्व पहिचानया बिउ चाहिँ जोगाइ यानातयागु खः। व गुगुं इलय् चाहिँ व प्रस्फुटित जुया वइ, अंकुरित जुया वइ। धइबलय् चाहिँ झी आः नेवाःतय्सं चाहिँ कोशी प्रदेशय् चाहिँ ऐक्यबद्धता जने याः। आः नेवाः ताम्साङ्लिङया चाहिँ म्हगस चाहिँ खने माःगु चाहिँ अवस्था। म्हगस ला खने माः। बागमती हे झी ला सन्तुष्ट जुल। मखु, मखु। आः संशोधन जुयाच्वंगु दु, मखु ला, सन्तुष्ट जुल वा चाहिँ उकिया विरोध याये मफुत का नि त। झी ला सन्तुष्ट, उकिया आधार ला सन्तुष्ट जुल धायेगु, विरोध याये मफुत धायेगु चाहिँ फरक चाहिँ, भतिचा फरक तिनि का नि। सन्तुष्ट जुल थ्व हे ठीक धाःगु जुल, मखु ला। विरोध याये मफुत धइगु चाहिँ ठीक ला मखु, तर आः जिं चाहिँ विरोध याये शक्ति तर नेवाःतय्गु राष्ट्रिय संगठन, नेवाः देय् दबू थें जाःगु संगठनं हे बागमती प्रदेशया अन विभिन्न सात प्रदेशया संरचनाय् वनाः हे थःगु कमिटीत गठन यानाच्वंगु अवस्था दु नि। खः। व ब्यागलं यानाच्वंगु अवस्था ला मरु। मरु। मखु ला, व धाःगु मतलब ला अनुमोदन याःगु अवस्था खः नि सा। उइत झीसं अनुमोदन हे धकाः चाहिँ ला मधाये मखु ला। छाय् धकाः धाःसा आः व नेवाः देय् दबुइ नं थःगु प्रशासनिक ज्या नं यायेमाः मखु ला। अले प्रशासनिक ज्या यायेबलय् चाहिँ राज्यं गु प्रशासनिक संरचना दय्कातल, वहे अनुसार यायेमाली जुल मखु ला। अय्जुयाः चाहिँ व प्रशासनिक संरचना जुल। तर व चाहिँ नेवाः राज्ययागु चाहिँ परिकल्पनायात वं आः नं त्वःतूगु चाहिँ अवस्था चाहिँ मखु नि। थ्व तत्कालया चाहिँ संरचना जक व नं युज याःगु जक खः। अनि टोटल थ्यंक ला धाये मज्यू। तर चाहिँ याये फुगु अवस्था, आः नेवाः देय् दबुइ झीसं खँ ल्हानादिल का मखु ला। थ्व चाहिँ झीसं चाहिँ नेवाः राज्यया चाहिँ अवधारणा चाहिँ यो खँ वयेबलय् खास ला चाहिँ आः उबलय् चाहिँ नेपाल कम्युनिस्ट पार्टी स्थापना जूगु टाइमय् पुष्पलालं चाहिँ उबलय् हये धुंकूगु खँ का थ्व चाहिँ मखु ला। थ्व स्वायत्त राज्य त संघीय राज्यया चाहिँ अवधारणा। अनं लिपा चाहिँ थ्व 1117, झी नेपाल सम्बत 1117 नेवाः राष्ट्रिय आन्दोलन धकाः चाहिँ छगू संस्था दय्कूगु दु का, झी नेवाः बुद्धिजीवी, एक्टिभिस्ट वनाः चाहिँ। उबलय् नं चाहिँ नेवाः स्वायत्त राज्य चाहिँ खँ अनं नं हःगु खः, मखु ला। अले अनं लिपा चाहिँ नेवाः देय् दबू दुसेंलि नेवाः देय् दबू चाहिँ यो चाहिँ राजनीतिक सम्मेलन जुल 1122 य्। अले वं चाहिँ थ्व नेवाः राज्य खँ वं चाहिँ भतिचा चाहिँ फोर्सफुल्ली चाहिँ न्ह्यःने चाहिँ वं हल का, मखु ला। वं हल, वं चाहिँ यक्व ज्या नं यात का। वं चाहिँ थुकिया निंतिं चाहिँ राजनीतिक शक्ति फुक्कं झी नेवाः नेवाः छप्पँ जुइमाः, न्ह्यागु हे राजनीतिक पार्टी जूसां धइगु कन्सेप्ट हयाः वं चाहिँ राज्य मंकाः संघ दय्कल का वं सम्मेलन, मखु ला। उबलय् चाहिँ नेतृत्व नं वया च्वनावल का, मखु ला। आः हितमान थें ज्याःपिं नेतृत्व उके दु, दिलीप थें ज्याःपिं नेतृत्व उके दु, मखु ला। तीर्थरामपिं दु, मखु ला। राजेन्द्रपिं दु, दक्व दक्व चाहिँ नेतृत्व चाहिँ दु का। अब फुक्क नेतृत्व चाहिँ छगू हे चाहिँ आवाज जूसा ला चाहिँ जुइ नं फइ खः नि। तर हानं खँ नं वये खः। अथे न्ह्यः तक चाहिँ संविधान वये न्ह्यः तक छिसं धाःथें तुं, मखु ला, का थ्व हे खः, झीत नेवाः राज्य माः, मखु धाःसा कन्हय् जिं पार्टी त्वःते धकाः चाहिँ धाल, धाल का, तर चाहिँ छुं नं मयाः, कन्हय् कुन्हु जुल, छुं नं मयाः, मखु ला, वबलय् इमिसं ला नारी ला अबलय् ज्वने धुंकल नि, झीगु नारी गुलि तक झी ज्वने धुंकल नि। व चिज त झीसं गबलय् तक चाहिँ त्याग याये फइ मखु, धात्थें चाहिँ थुकिया निंतिं याये फइ मखु, अबलय् तक झीसं चाहिँ व बिउ जोगाये जुइ का नि। तर लिपांगु अवस्था चाहिँ आः बागमती प्रदेशय् छाय् मजुइमा भाषा आयोग। भाषा आयोगं चाहिँ 14गू भाषायात, 14 वटा भाषायात चाहिँ कामकाजी भाषाया रूपय् प्रयोग याये दइ धइगु चाहिँ वय्कलं सिफारिस याःगु दु। गुकी बागमती प्रदेशय् नं नेवाः व ताम्सालिङ, तामाङ भाय् चाहिँ थन छ्यले दइगु धकाः चाहिँ व प्रस्ताव जूगु दु। आः ला विधेयक नं तयार जुयाच्वंगु अवस्था दु। सायद आः थ्व गुलि दिन लिपा ला व विधेयक पेश जुइगु अवस्था दु। थन थ्व थुइत चाहिँ झीसं गुकथं काये, थ्व ला छगू सकारात्मक हे खः नि। जिं न्हाचः धयाथें नामय् छुं मरु, यदि अज्याःगु अधिकार झीत वल धाःसा ला व नं ला झीगु लागि ला बेनिफिट खः नि सा। मखु, व नं झीत बेनिफिट खः, तर नामय् नं छुं मरु धइगु खँ मखु नि। नामय् नं छुं दु, तर नां चाहिँ यदि प्राप्त याये मफुसां थ्व वल धाःसा थ्व नं उपलब्धि खः। गथे कि चाहिँ झीसं चाहिँ भाषाया खँ ल्हाये खःसा स्कुलय् ब्वने दइगु चाहिँ नगरपालिकातय्सं चाहिँ याना हल, मखु ला। आः नकतिनि झीसं धाःसा अब नामाकरण चाहिँ जुइ मफुत, मखु ला, बांमति, तर चाहिँ कामकाजको भाषा, मखु ला, प्रदेशया कामकाजी भाषा यायेगुलिइ विधेयक चाहिँ दय्काच्वंगु दु। व उखुन्हु व दय्केगुलिइ छगू कार्यक्रमय् जिं नं उखुन्हु चाहिँ भाग कयागु दु, मखु ला। उकी चाहिँ उखुन्हु अन मुख्यमन्त्री जमर कटेल, शालिग्राम जमर कटेल। वय्कलं न्ववानादीबलय् ला थुगु हे चाहिँ अधिवेशनय् जिं थ्व पास याये धकाः चाहिँ धाःगु दु, मखु ला। अले निगू भाषा तामाङ व उइत चाहिँ अफिसियल ल्याङ्ग्वेज रूपय् याये धाःगु दु। आः देय् दबुलिइ चाहिँ इमिसं छगू ड्राफ्ट छगू बी नं धुंकल। व ड्राफ्टय् गन छुं सच्याये माः दःसा बी धाःगुलिं उखुन्हु देय् दबुलिइ नं मिटिङ च्वनाः उकिया निंतिं नं प्रक्रिया जुयाच्वंगु दु का। उकिं आः थ्व उपलब्धि गुगु जुल, व चाहिँ बांमलाःगु खँ चाहिँ मखु, बांमलाः जुयाच्वंगु हे दु। तर छता खँ अझ नं लुमंका तयेमाःगु छु धाःसा, गबलय् गबलय् तक झीपिं चाहिँ सजग जुयाच्वनी, गबलय् तक झीसं थ्व आवाज पहिचानया खँयात ल्हानाच्वनी, मखु ला, अबलय् अबलय् थज्याःगु चाहिँ ज्या जुया वइ का। गबलय् झीसं व ल्हाये त्वःती, अले हानं व चाहिँ मदयावनी का। छाय्धाःसा बाध्य बाध्य जुल ला चाहिँ यानाहय्की नि इमिसं नि, मखु ला। तर राज्य संरचना चाहिँ जस्तै संघीयता वःगु धइगु चिज ला भाषा छ्यले दुगु चिज जक मखु नि। अन च्वंपिं स्थानीय जनतातय्सं चाहिँ अन च्वंपिं प्रशासनिक क्षेत्रय्, मतलब अन च्वंपिं सेना, प्रशासनय् नं थःगु अपनत्व, प्रभुत्व दइगु अवस्था खः नि सा। तर अन थाय् लाक ला झीगु अवस्था दइच्वंगु अवस्था मदु। अन जब तक झी मनू दइ मखु, जब तक व दइ मखु, तब तक व भाषा कार्यान्वयन जुइ ला अन थाय् लाक ला न्ह्यसः ला ब्वल नि नि। भाषा ला कार्यान्वयन जुइ, छाय्धाःसा राज्यं जब चाहिँ, जस्तै कन्हय् छिं निवेदन छगू ज्वनाः वन धाल, जिं थुके मथूगु भाषां छिं निवेदन तल धकाः धाल धाल, अन च्वंम्ह प्रशासनिक मनू नं, आः छिगु थन थाय् लाक प्रशासनिक ला बागमती प्रदेश जूसां नं दूरदराजं कर्णाली पूर्वं वयाच्वंपिं अफिसर्सत दइच्वंगु अवस्था जुइ। तर थन च्वंपिं स्थानीयत उनिउति व वातावरण चाहिँ गुकथं सिर्जना याये फइ धइगु? व वातावरण गय् यानाः सिर्जना जुइ धकाः धाःसा नि, एक त चाहिँ आः थ्व चाहिँ विधेयक चाहिँ पास जुल धकाः धाःसा, अले नेवाः भाय् नं चाहिँ प्रादेशिक चाहिँ कामकाजी भाषा जुइ का, मखु ला। आः झीसं चाहिँ वनाः चाहिँ नेवाः भाषां चाहिँ यदि निवेदन बिल धाःसा, जिं मस्यू थ्व धकाः धाइ, अन च्वंम्ह चाहिँ अधिकृत भाषा, अधिकृत मखु ला। तर कन्हय् थ्व विधेयक पास जुल व धाये दइ मखु का। उकिं व सरकारी कामकाजी भाषाय् मान्यता बीगु हे वनी, वं धाये दइ मखु का। वं मथूसा वया अफिसय् अन चाहिँ अनुवादक तयेमाल ला, वया चाहिँ इन्टरप्रेटर तयेमाल ला, मखु ला, सु तयेमाल तये, व नं व्यवस्था व विधेयकय् दु का। उकिं व धइगु चाहिँ मान्यता खः। आः जब चाहिँ थज्याःगु व्यवस्था लागू जुइ, अले चाहिँ झीगु भाय् सय्केत बाध्य जुल नि। बागमती प्रदेशय् जागिर नयेगु खःसा ला सय्का वयेमाल नि, मखु ला। अथवा चाहिँ धाय्कि चाहिँ मधेस प्रदेशय् जागिर नयेगु खःसा इमिगु भाय् सय्केमाल, वा चाहिँ मेथाय् चाहिँ जूसा मेथाय् गन गन चाहिँ थज्याःगु लागू जुइ। अन आः सपोज चाहिँ 1 नम्बरय् वा चाहिँ कोशी प्रदेशय् चाहिँ राई भाय्‌यात चाहिँ मान्यता बिल वा लिम्बू भाय्‌यात मान्यता बिल धाःसा व सय्केमाल नि, मखु ला। अय् जुइबलय् चाहिँ भाषा ब्वनीपिं यक्व दइ, भाषा ब्वनीपिं यक्व दय्केत चाहिँ स्यनीपिं नं यक्व दय्केमाल। थ्व किसिमं चाहिँ विस्तार जुजुं वनीगु खः नि। स्कुल नं अथे खँ खः। स्कुलय् चाहिँ आः ब्वने दत, ब्वने दुबलय् स्यनीपिं माल, स्यनीपिं माल, हानं स्यनीपिन्सं नं चाहिँ ब्वनेमाल। आः झीसं चाहिँ क्याम्पस क्याम्पसय् ब्वं मरु धयाच्वना। थ्व अवसर दयाबलय् ला ब्वं वःपिं दयावइ नि। एक्सपान्ड गन चाहिँ झीसं चाहिँ उपयोग यायेगु थाय् दइ, अले उकी चाहिँ महत्व दइ, उकी चाहिँ विस्तार जुयावनी का। तर स्थानीय सरकारं चाहिँ जस्तै येँ महानगरपालिका, यल महानगरपालिका, विभिन्न नगरपालिकातय्सं नं स्थानीय भाय् नेपाल भाषा छ्यले दइ, आः छ्यले दु धकाः धयाच्वंगु अवस्थाय् नं अन चाहिँ झी स्थानीयतय्सं नं व छ्यलाच्वंगु अवस्था मदुनि। व जस्तै आः जिं न्हाचः धायेधुन छु धाःसा, अन राज्य कामकाजी भाषा धाये धुंकूगु अवस्थाय् नं, तर झी स्थानीयतय्सं जब व छ्यली मखु, तब तक ला व कार्यान्वयन ला जुइगु अवस्था मरु। व स्थानीयतय्सं हे व छ्यलेत, व कार्यान्वयन याकेत व बः बीत चाहिँ जस्तै विभिन्न संघ संस्थातय्सं चाहिँ गुकथं व पुस याये फइगु अवस्था दु? आः उकी चाहिँ झी अभियन्तातय्सं नं भतिचा चाहिँ ज्या यायेमाः। आः गथे कि चाहिँ च्वये मसःपिन्त च्वयाबीमाः, मखु ला, अन हेल्प डेस्क माःसा हेल्प डेस्क तयाबीमाः, मखु ला। जनतां चाहिँ धायेमाल, आः ला जिल नि, आः झीसं चाहिँ थःथः भाषां च्वःसां जिल धकाः धायेमाः। उकिं थःथः मस्तय्त ब्वंकि नि, कन्हय् आः ज्या पिहां वल थ्व धकाः धायेमाः, मखु ला। अझ आःया अवस्थाय् ला कम्पलसरी यायेमाः धकाः माग यानागु खः, कम्पलसरी चाहिँ जुइमाः। कम्पलसरी मयात ला नं झी हे मनूतय्सं नं नेवाः भाय् ब्वनेमाः, झन थाकुल, थ्व चाहिँ लिकायेमाल धकाः झीसं धायेत बेर मरु। मखु ला। सरकारं तयाबिल, व ठीक हे जुल। अभियन्तातय्सं नं उकियात ग्वाहालि जुइगु किसिमं प्रोग्रामत चाहिँ न्ह्याकेमाः। आः थ्व कोशी प्रदेशया यदि आः थ्व संघर्ष ला जुयाच्वंगु अवस्था दु, अन थाय् लाक अझ नं संघर्ष जारी जुयाच्वंगु अवस्था दु। विभिन्न पहिचानवादी छिं न्हाचः धाःथें थःपिन्थाय् व काये मफुसां नं, व अन छगू व बिउ रोपे यात ला चाहिँ कन्हय् थन झीत नं फाइदा दइ ला धइगु नं व आशयं नं व यानाच्वंगु अवस्था दु। व म्हगस यदि व अन अञ्चौपति व राज्य नामांकरण चाहिँ हानं पुनर्नामांकरण जुल ला चाहिँ उकिं झीगु ति आन्दोलन यायेत चाहिँ व ऊर्जा दइगु अवस्था खः। खः। खः, उकिं झीत ऊर्जा बी। गुलि ऊर्जा बी धइगु थःगु थासय् दु, तर उकिं झीत ऊर्जा बी। आः ला चाहिँ झीगु नां चाहिँ थ्व बागमती जुल धइगु चाहिँ झीके धयाच्वंगु जुल झीसं, मखु ला। झीत यःसां मयःसां जुल का बागमती धकाः। तर कन्हय् अन चेन्ज जुल ला, ए, चेन्ज ला जुइ फु का नि धकाः। चेन्ज यायेमाल धइगु नं सः पिहां वइ नि कन्हय्। आः चेन्ज यायेमाल धइगु सः पिहां मवः, कन्हय् चेन्ज यायेमाल धइगु सः नं पिहां वइ नि। अब चेन्ज यायेत चाहिँ फइ मफइ हानं बाकि दनि का। उकिं नं हानं चाहिँ झीसं चेन्ज यायेमाल धकाः धाये, चेन्ज यायेमाल धकाः गुलि तसकं हाले फइ, अले उके छि ला नेपाल भाषा एकेडेमी नं छि अन सदस्य सचिव जुयादी, नेवाः देय् दबूया नं सल्लाहकार जुइ, जस्तै नेवाः बुद्धिजीवी कथं छितः म्हसीका बियाच्वंगु अवस्था दु। कोशी प्रदेशय् नं छिं थःगु विचार तयाच्वंगु अवस्था दु। आः छि यदि अन आन्दोलन सफल जुल ला चाहिँ, या व आन्दोलन सफल यायेत चाहिँ नापनापं थन नं ला प्रभाव व दबाब ला बीमाली जुइ नि सा। कोशी थन नं जिपिं नं थन सः ला थ्वय्के माली जुइ नि। छि सः छाय् मजुइमा, व सः थ्वय्काः ला वनेमाःगु अवस्था जुइ नि सा। अन ला छिं विभिन्न आबद्ध संघ संस्थाय् ला व पुस यायेमाःगु अवस्था खः नि सा। खः। व यानाच्वनागु अवस्था दु। आः व चाहिँ उखुन्हु थन छगू निगू कार्यक्रम चाहिँ जूगु दु। झीगु कार्यक्रम ला खालि क्वथाय् जक जुल। नेवाःतय् संघ संस्था चाहिँ आपालं दु। अले क्वथाय् च्वनी, बैठक याः, का थ्व थ्व याः, आः झी थ्यना वनी धकाः चाहिँ लास्टय् माइतीघरय् वनीबलय् ला निम्हं जुइ चाहिँ ब्यानर गनाः निम्हं वनेमाःगु अवस्था दु। व ला खः, व ला चाहिँ झीगु चाहिँ संघ संस्था चाहिँ ग्वाः ग्वाः उके ल्यूने कारण धइगु झीगु राजनीति जिं चाहिँ नि। आः व राजनीतिक पार्टीसं थुके वने ज्यू थें ज्याःगु संकेत बिल कि ग्वाः ग्वाः दयावइ। राजनीतिक पार्टीसं चाहिँ थुके चाहिँ सुंक च्वन कि झीपिं नं सुंक च्वनावनी, मखु ला। उकिं मूल खँ चाहिँ झी नेवाःत चाहिँ राजनीति फुक्कं त्वःता वयाः चाहिँ थःगु चाहिँ नेवाः संस्था दय्काः वनेगु धइगु व चाहिँ उलि फिजिबल खँ मखु का नि झीसं। अभ्यासं नं खनागु खँ। उकिं माःगु छु धाःसा चाहिँ झीगु मुद्दा ज्वने हे पार्टी माः, पार्टी हे माः, झीगु मुद्दा ज्वनावने पार्टी माः, अझ पार्टीत बल्लाके माः। अय्नं नेवाः संघ संस्थानं आः क्वथाय् बैठक मखु कि फिल्डय् वनाः नं अन मनूतय्त न्ह्यज्याके माल। माः, फिल्डय् वनेमाः, फिल्डय् वनेमाः, मनूतय्त क्वय्कायेत कोसिस यायेमाः। मखु ला, झीगु चाहिँ नेवाः समुदाय गज्याःगु खँ धाःसा नि, हानं चाहिँ वये मवइपिं नं मखु रे, थुके देशय् मतइपिं नं मखु। धर्म संस्कृति जूसा चाहिँ क्वहां वइ। मखु, भाषा नं क्वहां वः। गुथि विधायकया अवस्थाय् नं नेवाःत क्वहां वःगु अवस्था दु, जस्तै छि न्हूदँ धकाः धइबलय् नं क्वहां वइच्वनीगु अवस्था। मखु, पोलिटिकलय् नं क्वहां वः। पोलिटिकलय् वःगु ला अपाय्सं खनेदुगु अवस्था मरु। जस्तै विभिन्न जनआन्दोलनय् आन्दोलन ला नेवाःतय्सं क्वहां वःगु लास्ट निर्णायक भूमिका ला म्हितूगु अवस्था दु। तर व नं ला राजनीतिक दलया प्रभाव हे प्रभाव हे वइ। नेवाः मुद्दा ज्वनाः क्वहां वःगु छगू चाहिँ नेवाः मुद्दा नं वः। तर उके ल्यूने नं चाहिँ राजनीति दु का नि। आः जिं छितः चाहिँ छगू घटना कने का नि। थ्व चाहिँ येँ महानगरपालिकां नेपाल भाषायात मान्यता बिल नि हला छकः न्हापा। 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 उइत सर्वोच्च अदालतं मज्यू धकाः मज्यू। मखु ला। 54 सालं सुरु जू, तर आन्दोलन चाहिँ 56 सालय् खँ का। अले 56 सालय् चाहिँ अले स्वनिगः बन्द यायेगु चाहिँ कार्यक्रम तल का। उबलय् जि अनि व समितिया, विरोध समितिया कोषाध्यक्ष जि। थन यलय् चाहिँ यो जिम्मा चाहिँ जिं चाहिँ अप्वः चाहिँ परिचालन यानाच्वनागु जुल मखु ला। टोल टोलय् वनाः चाहिँ उबलय् व स्वनिगः बन्द धकाः भाद्र 30 गते स्वनिगः बन्द यायेत्यंगु। व स्वनिगः बन्द यायेत चाहिँ कोणसभा याः वनी मखु ला। मरुसा वास्ता हे मरु, जिपिं ला मसराः वइ नि, जिपिं अन टोलय् वनाः चाहिँ भाषण बियाः चाहिँ न्यं बिया मरु, जिपिं वनीपिं जक न्यं हे वइ मखु। अन च्वनाः बरु गफ यानाच्वनी मखु ला, नेवाःतय् टोल टोलय् गफ यानाच्वनी, ए, झीसं मतलब हे मरु मखु ला। जिपिं ला चाहिँ व सफल जुइ धकाः तसकं हे चाहिँ जुइ मखु धइगु खँय् थःपिं हे चाहिँ निराश कने जुइ मखु। तर वयां न्ह्यःखुन्हु चाहिँ जुलुस पिकयाबलय् चाहिँ एकदमै विशाल चाहिँ जुलुस जुल हानं। सहभागी। सहभागी। अले व बन्द नं चाहिँ एकदमै चाहिँ असिं जुल, सफल जुल मखु ला। व बन्द खुन्हु जुलुस जिमिसं पना पने मफु। 9 बजे थ्यंकाः क्वचाय्काः सिधय्काः जिपिं छेँय् छेँय् वन नं, हानं जुलुस, थःथःया जुलुस पिहां पिहां वया। अन उबलय् ला भचा आः छु छु मेपिं मनू नं असिं जुल ला, छु जुल, घुसपैठ जुल ला, मालपोत अड्डा चाहिँ उबलय् धौगुलय्, मालपोत अड्डा चाहिँ मितियाबिल, छु छु जुल, अय् जुल। मतलब वल्ला नं थुलि चाहिँ हानं क्वहां वः मनूत। कन्ट्रोल याये फइ। कन्ट्रोल याये फइ, क्वहां वः, क्वहां हे मवः मखु। तर उके दुने चाहिँ पार्टीतय्सं चाहिँ का हुँ वंसां ज्यू धयाः वःपिं खः ला धइगु नं झीसं चाहिँ सोचे यायेमाःगु अवस्था दु का नि। आः झी ज्याझ्वःया दकलय् अन्त्यय् थ्यने धुंकूगु अवस्था दु, छुं धयादी माःसा धयादी फु। आः जिं धायेगु खँ व हे का, झीगु चाहिँ मुद्दा, पहिचानया मुद्दा थौं चाहिँ भतिचा ल्यूने लाःवंगु दु। ल्यूने लात धकाः चाहिँ थ्व चाहिँ राजनीतिक चाहिँ इतिहासय् झीसं खनाच्वना। थ्व चाहिँ ल्यूने न्ह्यःने लानाच्वनी, निराश चाहिँ झी जुइ मज्यू। झीगु मुद्दायात झीसं चाहिँ ल्यंका तयेमाः, झीगु सःयात झीसं थ्वय्का तयेमाः। झीसं गुलि बुलन्द याये फइ व झी हे शक्ति भर परे जुइ, व शक्ति चाहिँ निर्माण याना वनेमाः। मूल खँ चाहिँ राजनीति खः। उकिं मनूतय्सं राजनीति यायेबलय्, राजनीतिक पार्टी ल्ययेबलय् सही पार्टी ल्ययेमाः। पार्टी न्ह्यागु हे जूसां मुद्दा छगू ज्वना वने फइ धइगु खँ, व व्यवहारं चाहिँ व मखु धइगु खँ चाहिँ क्यने धुंकूगु दु। अनि सही पार्टी ल्ययाः चाहिँ झीगु आवाजत चाहिँ न्ह्यःने यंकेमाः। हस् त, समय संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छितः नं यक्व सुभाय्, जिगु खँ न्यनाच्वनादीपिं सकसितं नं सुभाय्।